अपने सबके पहले नमस्ते करे चाहे छी। बहुत दुख के बात मतलब एगो रियलिटी बतावे चाहे छी कि मतलब अहाँ सबके लगित हो कि जिंदगी में सब चीज़ पैसे है ना, तो वो अहाँ सबके भ्रम हो। जिंदगी में सबसे बड़का पैसा ना हो कि जेना कि अभी हम देखावे छी कि ई घर देखू कि ई घर मतलब वही इंसान के है जरा पास पैसा के कमी नहीं कि न पैसा के कमी है न मतलब ओकरा लाइफ एकदम चिल है कि लेकिन तैयो उ एहन काम कर दिल है अभी वो जेल में। आ वो सब बात रियलिटी है कि जिंदगी में मतलब सब चीज़ पैसे न हो से बात अ घर से अपने सबके था लागे है कि जिंदगी में सब चीज़ पैसे न हो। लेकिन हाँ पैसा का महत्व है, लेकिन सब चीज़ समाज में मान प्रतिष्ठा इज्जत वो सब इनका कायम करेगी। मतलब आदमी अभी कि एते तक गिर गए ना कि पैसा के लागी कथू करे, मर्डर से लेके चोरी से लेके मतलब एहन एहन काम कर ले ना कि जे अपना सबके समाज में बहुत नकारात्मक असर पड़े।